आज के वीडियो म मैं बतात हंव जंगली सुअर के बारे म। एकर रंग ह करिया भुरवा रथे भैया। एकर दांत ह चोखी अउ बाहर निकले रथे। ए ह रात के निकलथे अउ अक्सर करके झुंड म रथे। ए ह सर्वभक्षी जानवर ए। फल, पत्ता, जामुन, मुसवा, सांप आदि ल खाथे। बघवा, तेंदुआ, भेड़िया, भालू अउ आदमी एकर दुश्मन ए, जेन ह एकर शिकार करत रथे। एकर उम्र के बारे म कहे जाथे के एह 10 साल के होथे। ए तो होइस जंगली सुअर के बारे म थोरक गोठ बात। नमस्कार।